ए आराम तै बांध बेटी, न्यू कांगी क्यों गुडोवै है? ए बस, सूख जाएंगी जी, तेल घाल दिए, रहण दे। पकड़ ली कंघा नै। ए मेरे पै बाया कोन जांदा, या आंगली पाक री सै। बेरा कोनी, जे कट पिट जा तो के करेंगे? हैं? इतना मैं कोनी सुहाण। ठीक है, किसे नै आदमी के हाड पैर चालदे हो ना, इतना ही ठीक रह सै। बुढ़ापा भुंडा हो सै। के करै माँ? एक के अपणा आगै पाछै नै रहूं थी, ये हाथ आंगली कै आग लाग री सै। ले माँ बाहूं। उसनै कहूं थी री, ना ना, बात हो गई वा। माँ सूख जाए तो तेल घाल दे। ले सूख जाएंगे जब तेल घाल दूं। तो यो चिमटा घाल दूं के? हाँ, घाल दे चिमटा, पलटा के सै यो। यो घाल दूं हूँ। थारे खातर चा बणा दूं के? चा ना तो चिमटा यो। रहण दे चा ना तो। अच्छा तो। रोटी ए खाऊंगी थोड़ी बार में, लाइए बाळ के दिए पर कै में टांग दे, आजकल भी कैसे। ठीक सै, तो ले मैं रोटी बणा दूं। ठीक सै। बणा ले बेबे। विनोद कड़ै जा रहा है? अरे के करण लाग रही सै? के करूँ थी? ये थारे घर का धंधा ही कोनी काबू आंदा। रहण दे, कितने तू पाड़ तोड़ कै आई, तेरे बच्चा ती बणी कोनी। मैं क्यों बणाऊंगी? बणवा ले तेरी लाडली भाभी पै। मेरे बस का कोनी थारा धंधा यो। वा घर का सारा काम करण लाग रही। हाँ, करे है सारा वा। करे है सारा वा। अरे, हाँ, तड़के ही तड़के क्यों ढूंढ सिर पै ठा राख्या सै? बेटी, बहू तो वा भी सै। आज ताईं पड़ोसियां नै न्यू ना बेरा अक बहू आ रही सै। लोग न्यू कहवैं थारी बहू गूंगी सै के? माँ, विनोद का फोन आया था, बोल्या वो बिहारी लगा राखे, चालिए। इसनै किमे करया ही ना इब ती। गूंगी कोन्या वा, घुन्नी सै। अर मैं लागे ना रही हूँ, झाड़ू तो काढणे लाग रही थी। एक एक करके काम होया करे। तू न्यू कर, झाड़ू वा काढ लेगी अर तू चा बणा दे। बिहारियां का ऐसा काम हो है, भाजदे बार ना लावै। इसनै किस बात का बेरा सै? हाँ, मन्नै के बेरा है क्यां का, तन्नै बेरा है सब किमे। ए बेटी, दाती लेके लागेगी ना, जी मुंह लाल हो जाएगा बांदर बरगा। अर काम कर लिया करो, नीत काम में हो ना, जिब्बे ऊपर आला अन्न धन दे सै। थारी तो लड़न में पड़ी रह नीत। इतनी बार इसके गेला लड़्या ना, इतना पतीली चढ़ा के चा बणा ले। इसा भला ना है यो, बणा देगा। लेगी। माँ, मेरा तो इसा जी करे, इसनै गैल ले जाऊं खेत में। तन्नै और खोटी करेगी या। सारे काट आऊंगी। यो तो वो सै, बोल्या खेत में खड़्या डरेवा, खाण खाण दे। वो एक काम जल्दी बणा लेगी के? बंडे ना। भाभी के करण लाग रही, भाभी रोटी बणा लेगी, गैल ले काम लाग रही सै भाई, भीतर गुदड़ गाबा सामने पीछे पड़े सैं। कह दो उसनै भी एक बार। अरे वा तो कर लेगी, या एक सिर पे बैठी। ठीक सै, बाहर ना जाऊं मैं एक बार, इतना ही बणा दे। ठीक सै, बणा देगी, मैं बोल मार दूंगी। अरे इतना तो मैं भी कर दे रही। सुनीता। हाँ माँ। क्या करे थी बेटी? पालक तोड़ के ले आई हूँ माँ, दाल में गेर लेंगे। वो राहुल आओगा, इब रोटी ले जाएगा खेत में। वो तो आ रहा सै बेटी, और तू न्यू कर, या तो मन्नै दे दे। लो। मैं इसनै धो ल्याऊंगी और तोड़ ल्याऊंगी। तू सड़ देसी आटा लगा ले। ठीक सै माँ। रोटी और चा गेला ही ले जाएगा वो। ठीक सै, मैं बणाऊं। बहू तो या भी सै, कदे उल्टा जवाब कोन देवै। अरे इतनी आगा का हांडे जाके धमका दूं तो भी बुरा ना मान। अरे वाह देख। कह तो न्यू था, राज करेगी उड़ै। ब्याह तै पहले बड़े बड़े सपने दिखाए थे, अक अपणे गेले ही राख्या करूंगा। मन्नै कड़ै राज करवाओ था, यो ए नौकर बण्या हांडै है इनका। ले करूँ किमे काम, ना तो फेर बरड़ावेंगे। इन्नै के सुहाऊं हूँ बैठी। माँ। बेटा। के करण लाग रही है? के करूँ थी भाई, बैठी हूँ हाथ नै लिए। हाय माँ, ये दो दो जणी घर में सै, रोटी टूक का टेम पर कोन पहुंचा दे? अरे वा एकली ए लाग रही सै सुनीता। यो तो राहुल तो फोन कर दिया तो चा दिया, न्यू बिहारी भाजण नै हो रहे थे। या बात तो मैं कहूँ थी उसनै, रीना नै, मखा वे भाजदे देर कोन लगावेंगे। मर पड़गी तो आम इन पै बिहारी मांगे थे। अर जो उन्नै चाय का टोपा टेम पर ना मिले, तन्नै बेरा है इनका, ये तो झोला ठांदे बार ना लावें। यो के लग गया माथा में, किते खोपड़ा मरवाया? लाग गया होगा किते। सरसमा में इतने बिहारी ला रखे, फिर भी तू हांडे। तो के करूँ तो, काम ना करके दे। अर वो सरसमा आवे है सांझी, राहुल ने कह दी बाहर ना जा, कट्टे तरवाने हैं, एक लब नहीं उतरेंगे। हाँ राहुल तो भाई, सांस बंद होना हो रहा है, के बतावां, किसी ने कहण जो ना सुणन जो। के बात, के होगी? बहू सिर ना आवे सै। जब तो के नाम लिया करे रिश्ता कराओ थे, उड़े तो मान्या कोनी, बोल्या ना, मैं तो लव मैरिज करवाऊंगा, ये भुगत लेगा। अरे लव मैरिज आली के काम कोनी करदी, ब्याह तो वो भी होंदा होगा। माँ, सौ बार झखवा की करे सै, इसा फिर वो करया अर ना करया। बालक का खून में हो है काम करना ना करना। रोटी बनाई सै कोनी? बनाण लाग रही सवार। फाका भरया सूं, नहा के रोटी खांगा। तन्ने खा ली के? बेटा, जमींदारियां ने किसा नहाणा और किसा खाणा। आए माँ, काल रात के सरसमा लाग रहे सां, दिन लिकड़े है आज का। सांझे और लिकड़ेगी फिर। एक बार नहा तो ल्यूं। ठीक सै बेटा, जमींदार तो न्यूए सांप्यां के सिर गांधे हांड्या करे। शुक्र सै छोरियां ने संभाल तो रख्या सै काम, या एक बहू और भाग आली आ ज्या ने तो टेम पास हो जाए। देखो इसका भी अकल आवेगी, फिर आवेगी कद बेरा नी। सुणै सै के? हाँ। ले, दूध और लासी ल्याया हूँ, उन बिहारियां खातर या कढ़ी बना दिए। बस मन्ने के और काम सै? के हो गया, तू सब दिन न्यू खाऊं पाड़ू रही जा है। तू तेरी तेरी सुणाई जा, मेरी भी सुण ले कोडे बे। साला तेरी सुण को सुणा। मेरी बात सुण ले कान खोल के, ये कढ़ी कुढ़ी कोई और ए बनावेगा। अर मैं शहर की हूँ अर शहर में रह के राजी हूँ। अड़ै गाम में जमींदारां में रहण ना आई मैं। मेरी बात सुण ले कान खोल के, शहर में जाके खाओगी के? मेरा जुगाड़ कोनी बे। ना ए जुगाड़ था तो वे बर्गर पिज्जे कित खुआया करदा? उस टाइम पे मैं कंपनी में लाग रहा था। फिर ईब लाग जाइए, ईब भी वा कंपनी उड़ै ए होगी। तो उनने काढ नहीं दिए थे के? चुप हो जा, मंदी बोल ले, बात सुण लेगी तो के कहेंगी? बस, ईब चुप नहीं रहूंगी। एक तै ले लाख तई मन्ने जाणा है, अर तू चालै तो ठीक, ना मैं या चाली आज। तू कित जागी? अर फिर मैं तेरे बिना के करूंगा अड़ै? ठीक सै, मैं माँ तै बात कर ल्यूं। कर ले। ले भाई ससूत, इब पाक जाएंगे। सारी पड़ोसण आया करे खाण ने, इस बहाने तो कोई तो आवेगी। काचे, देख रे टमाटर फोड़ेगा। माई। क्यों होठ लटका रखे सै? तेरे तै एक बात करनी थी। दो कर बेटा, बातें करणा सूं मैं। रीना कोनी के? रीना के तेरी बेबे लागै सै रीना? कोनी क्यों नी सै? माँ, तू भी 24 घंटे मजाकां में लागी रह। और बेटा, मजाक करण कित जाऊं? आड़ै तन्ने बेरा है, मेरे पे कितना बड़ा पहाड़ टूट रहा है। अरे मन्ने के बेरा, बताओगा जिब बेरा पाटेगा। के हो गया? वा रीना न्यू कह, मैं उरै एक तै लाख तै रहूं कोनी। रहवै कोनी? हाँ। और पाकिस्तान जाके रहेगी? माँ, एक गलती तो या मैंने पहला ही कर राखी है, लव मैरिज करके ना। फिर बेटा, मन्ने के कही है तेरे तै? माँ, थामने तो किम्मे कोनी कही। तो? ना भाई ने कही। फिर गाम का अपणा ठेका भी के सै? इब या एक कटिया तार रही है। इब के कहवै सै? इब या न्यू कह है, मैं शहर की पढ़ी लिखी हूँ, ठीक है, शहर में रहूंगी। शहर में फ्लैट लेके के रखे इसका बाबू ने? तो वा तो इसका समझ में ना आंदी। मैं उस टाइम पर तो मैं कंपनी में लाग रहा था, सही खर्चा चाल्या करता, समझती कोनी। बेटा, शहर में समोसे बणे हैं ना होटलां में, वे जमींदारां के खेत में कणक हो ना, उसके बणे सै। अर थैलियां में आटा आवे ना, वो जमींदारां के खेत में कणक हो, उसका घले सै। माँ, मन्ने तो सारी बातां का बेरा है। फिर तू उसने धमकांदा कोनी? धमकाऊं के? धमकाई थी इब, बोली मैं तन्ने छोड़ के चली जाऊंगी। अर तू उस बिना रह नहीं सकदा। क्यों? अक उसकी खातर नाक कटा दी तन्ने मेरी। मैं तो बोलूं कोनी नी। माँ, ठीक सै, कह ले तू भी, गलती इसी कर राखी है मन्ने। बेटा, मेरा वो मतलब कोनी अक मैं तन्ने धमका दूं। नू तो मांस दूर नहीं होया करे कदे भी। वा तो वा कहाणी होगी, अक शेर आ गया तो के करेगा शेर? भाई, जो करणा हो शेर ने ही करणा है। इब तो या ही करेगी जो कुछ करेगी। के करूँ मैं, जाऊँ अक ना जाऊँ? बेटा, न्यू कहा करे, कै तो गेले लाग जा अर कै गेले ला ले। इसने न्यू कह दे, न्यू कह तू कड़ै रहोगी ओड़ै मैं रह जाऊंगा। ए माँ, किमे लेण देण ने सै तो कोनी? लेण देण ने बेटा, इबे तो जमीन भी सारी एक ए जगह पड़ी सै। तेरे ताऊ होर के नाम कट्ठी। इब नू लगा ले, हफ्ता 10 दिन तो लागेगा, किते नौकरी देखूंगा जब भी। इसका या बात समझ में ना आंदी। नू कर, 10 एक हजार रुपये दुवा दूंगी विनोद पे, अर तू दो चार महीने इसने शहर में राख ले। के बेरा इसका किमे बात पल्ले पड़ जा। और तो मैं के कर सकूं, मैं तो छाती पे पत्थर धर ल्यूंगा ही। तम मेरी दो आंख सो, मेरी बुढ़ापे की लाठी सो, जिसका सहारा माँ बाप चाल लिया करे। हैं? माँ। तू तो मुंडा मुकण लग गया, मैं कड़ जाऊं है? 10 एक हजार रुपये कितने दिन चाल जाएंगे? के बेरा, अलग तो कोनी हो जा मेरे पे। अलग बेटा, तू के सोचा, मैं रह जाएंगे? पहला इतनी बड़ी गलती कर राखी है, फिर भी माँ खातर औलाद एक सी होया करे। मन्ने के तू भुंडा लागे, तू शहर में रहोगा तो भी मेरा ही है, अर उरे रहोगा तो भी मेरा ही है। बेटा, कोई बात कोनी, कसूर हो जा ना, किमे कमी हो जा, तो अपना हीणा बन के खेले। ताता लोह है ना, ताता लोह, उसने छेनी वा काटण आली ठंडी हो से, और वो चोट मारण आला भी ठंडा हो से। ताता ने ठंडा काटे, घी काटे रोग मिर्च का। कितनी मिर्च बलनी हो, उसमें घी गेर दे। समझ गया माँ मैं तेरी बात। आगे इसने ले जाऊंगा बाहर ने। हाँ, ले जा। और मेरे संस्कार इसे बोधे तो नहीं हो सकते, तू इसा बोधी बोधी बात करे। ठीक से माँ, मेरे समझ में आ गई तेरी बात। कोई बात नहीं। बाड़ दे इसने अपना आप। मैं कह दूँ, अरे एक काम और कर ले तो, उसने सुनीता ने कहूँ, जे उसने समझा दे थोड़ी, मान जा तो एक बार और देख ले, एक पासा और गेर के। देख ले माँ, मेरा तो बाहर ना जाने का जी करता कोनी। जा भीतर, वा तेरी भाभी भीतर से, उसने भेजी एक बार। ठीक है। छोरा की लाठी कांध बिचाले जान आगी, न्यू न पड़ा तो कुआ, न्यू न पड़ा तो खाई। हैं, एक पासे न्यू का करे ब्याही और एक पासे माई। सांप पकड़ लिया जिंदा, छोड़े तो खा, और नहीं छोड़े, काम करे नहीं तो भूखा मरे। देखी जाएगी। अरे भेजा था। आवे है माँ। आवे थी ये, बेरा कोनी क्या में बड़ जे या बहू। हाँ माँ, के कहो थे? वो राहुल भीतर जाके रुक्का मार के आया था। ए बेटी, न्यू कहूँ थी, उसका तो बावल चढ़ रही है शहर की। अच्छा। और तू समझा दे, दोनों भाण रल मिल के काम करे, ना काम करे तो बराबर में खड़ी तो दिखे। ए माँ, के समझाऊं उसने, वा तो मन्ने पहले देख के राजी कोना, छावली ना पड़न देंदी मेरी तो। बेटी, न्यू तो मन्ने बेरा से, अक वा कामचोर से, वा रह के एकली राजी है। इस छोरा ने ले जाएगी शहर में, काट के न्यू कह शहर में रहूंगी। शहर में के कोन लागे शहर में? पैर धरे वा जगह मोल की से, बाथरूम करे ना वा भी जगह मोल की हो से। हाँ माँ, दोनों भाई इकट्ठे रहवां आड़े खेत में, दोनों मिलजुल के काम कर ले। कर तो ले, फिर कोई करण भी दे। न्यू कहा करे, रांड तो रंडेपा काट ले, फिर रंडवे काटण भी दे। हैं, पर टिकण तो कोन दे उसने। ठीक से माँ, एक बार और समझा के देख लेंगे, कह दूंगी, मानेगी तो दिखा। देख ले बेटी, न्यू है, रल मिल के काम करे दोनों भाई, सुथरे लागे लोग है ना। और माँ, इब का फसल सब तो न्यारी खड़ी है अपने। ए न्यारी तो के न्यूए खड़ी से, छोरे ने खेत में तो उगाया, खेत में छिपाया से, साबत रात सांप्यां का सिरगांधा हांड्या से। ए माँ, राहुल भी अपना ठीक सोया में एक है, इसा कोन्या वो। वा रहण देगी जब। ए माँ, तू कहो तो ठीक से, ले मैं एक बार और समझा ल्यूँ, ना मानेगी तो कहूँ हूँ दिखा। देख ले बेबे, ना तो फिर किमे 10-20 हजार रुपये दे के भेजनी पड़ेगी। माँ, कहूँ हूँ दिखा उसे। मन्नत के थी, चिंडी चढ़ जा, न्यू कहा करे, बाल हठ, राज हठ, जोग हठ और त्रिया हठ। पहलड़े आदमी लुगाई ने ठीक कुट्या करदे। हफ्ता 10 दिन में कुट्टा पिट्टी हो जांदी ना, तो लुगाई बोल्या कोनी करदी। अर इब आली ले जली करपट में आली। गया तो है बूढ़ी तै बूझण, बेरा ना के कहेगी, जाण देंगे कि ना जाण देंगे। रीना, ए, के करे बेबे? मैं तो करूँ वो ठीक से, तू के लेण आई है मेरे कमरा में? बेबे, मैं तो तन्ने समझाण आई हूँ। समझाण आई है? हाँ। मैं बालक सूं समझाण ने? बेबे, बालक तो कोना तू, फिर भी एक बार और सोच ले, बाहर रहना के हांसी खेल है? घणा ज्ञान बांटण ना तो रहण दे, और तेरा काम है ना वो कर ले। न्यू कर, खड़ी होकर खींच दे आड़े तै। ठीक है बेबे, मेरा तो काम समझाण का था। देख, मेरा फर्ज था, मैं बड्डी हूँ तो तेरे तै समझाऊँ थी। इब तू जाणै, तेरा काम जाणै। मेरा काम मैं आप संभाल लूंगी, जांदी रह आड़े तै। ठीक सै बेबे। न्यू तो कोनी ना, बालक दोनों गेल रहेंगे, राजी रहेंगे, बाहर खंदा द्यां। आड़े भेजे हैं सुपारसियां ने, खा लिया इनने भी खून मेरा। जावां सां हम। अरे बेटा, बेटी, ये भी सोच ले, हैं, घर के तो टूक होण तै बच जाएंगे। सोच राखी है माँ मन्ने तो। एक ही मैं कोन धरया शहर में, शहर आले लोग कदे आवैं ना बाहर तुम्हारे, जिब न्यू पड़ोसियां के लासी मांगदे हांडैं, अक बोतल भर दियो। बेटी, शहर में किमे कोनी धरया, ये बीबी किमे ना बिगड़या है। ए माँ, तू जाण दे हमने। मान जा मेरी बात, ना घर की डली डली खिंडावे। अर पीसे ले लिए बेटा। ना माँ। सुनीता ए, ए सुनीता। बेटा, विनोद तै मिल के चल्या जाओ। माँ, मन्ने कही थी इसतै, अक मखा भाई नै आण दे, मिल के चालांगे। हो रहा मिलना मालना, के मिलेगा उस अनपढ़ गवार तै? हाँ बेटी, उस अनपढ़ गवार ने सारा घर चला रख्या, अर गाम में कोई बुराई ना देवे उसने। तो ईब चला लेगा रेल, ईब कुण नाट्या हूँ ना। क्यों फालतू बोलण लाग रही तू मेरी माँ तै? तू चाल आगे नै हो ले। कोई बात नहीं बेटा, इसके शहर का चश्मा चढ़ रहा है। ठीक सै माँ। बहू तो या भी होगी, कदे चप्पल पहन शहर में ना जावे। माँ, तू रोवे ना। मन्ने माफ कर दिए माँ। जा बेटा। भाभी, माँ का ध्यान रखिए। चाल, इब हो गया होता बर्त मिलाप। रोवे ना, चल। आज मेरा कालजा चीर के लेगी, न्यू कहा करे, बहू आवे घर की लक्ष्मी हो। अरे आई जिद लिछमण नाचण लग गया था, आखिर इन्हें छोरां ने काढ के लेगी घर तै। कोई ना माँ, आ जाएंगे थोड़े दिन रह के, यो इसका चा चढ़ रहा है शहर का। आ जा। माँ, के बात है? न्यू किस तरह करण लाग रही तू? अर राहुल ने भी रुक्के मार मार छक लिया, वो भी ना बोल्या किते। कित बोला था बेटा, लेगी काला माथा आली काढ के घर तै। लेगी? कित लेगी? कौन लेगी? वा बहू ल्या रखी थी, छोरा के न्यू गैल पड़ रही थी, शहर में रहवांगे, शहर में रहवांगे। ये तो माँ उसके लक्षण पहले ही दिखे थे। न्यू भी बता के गया सै वो कित का। न्यू ना बता के गया, के बेरा कड़ै रखेगी। कोई ना, तू न्यू ना करे। अर वा कित सै सुनीता? भीतर काम लाग रही होगी। तने टूक पानी खाया सै कि ना किमे? जिसकी एक आंख खत्म हो जा, उसने टूक पाया करेंगे। ए माँ, मैं रहा फिर, अर वो भी ठीक से ले, बाहर लिकड़गी, के बेरा वो किमे काम धंधा लाग जा, खेती ना बने उस पर, गाम में लिकड़दी लाल मुंह हो जाए उसका। बेटा, मैं बाहर न लिकड़्या करदी ने, जिब न्यू कहा करदी, मेरे राम और लिछमण दो बेटे हैं, अर आज उनकी जोड़ी पाट गई। जोड़ी ना पाटी माँ, म्हारा भाइयां में आज भी थोड़ी कोई फर्क सै। ठीक सै, दुनिया जाओ बाहर काम करण, वो भी थोड़े दिन के नाम लिया कर आपकी जिंदगी जी लेगा। वा जीण देगी तने न्यू लागे? ना, ना। इतनी पत्ते चाट लुगाई बावला। राहुल इतना बावला ना सै, पढ़्या लिख्या छोरा सै वो। पढ़्या लिख्या हो गया भी उसका चक्कर में आ गया। इब के बख्शेगी वा? अरे माँ, किमे पीसा धेला दे के घाल्या सै कोनी? पीसे तो दे के घाल्या बेटा, रोज कुण चेक देण जागा उसने, अर ऊपर धरी के नौकरी, जांदे उसने काम मिल जाएगा के, के बेरा कड़ै कड़ै धक्के खागा छोरा। बस और तो के था माँ, दोनों भाइयां प्यार बणे रह रहा है, एक तो भले दो दिखां थे लोगां ने। पर तू न्यू ना करे, कोई ना, मने भरोसा उस पे, वो कामयाब हो के आओगा। ना, कामयाब ना होण दे। आजकल बहू कोनी आंदी, तलवार आवे, आंधे करके दो टुकड़े कर दे काट के। तू माड़ा मन ना करे, अतरी बोड़ी अनले में को हूँ, रोटी घाल की तरह। हाँ। कै दिन कोन खागी रोटी न्यू? बहू तो या भी होगी, कदे शहर में चप्पल ल्याण भी ना गई। माँ, संस्कार अच्छे हैं इसके माँ बाप के। तू न्यू ना करे, मैं रोटी घलवाऊं तेरे खातर, रोटी खा लिए। मन्ने ना। ना, ना, रोटी खाइए माँ। खा ले। मन्ने फिर खेत में भी जाके आना है एक बार। मेरा तो बेटा गया। कदे कांडा लाग गया जी, मैं न्यू पैर ठा के आया, देखी माँ मेरे कांडा लाग गया। अर उड़े कोई धमका देगा, इसने कहोगा मेरा बेटा। अरे क्या लाग रही है? के करूँ थी सैणा, कुछ ना करदी, रोटियां की तैयारी करूँ थी। अरे कोड टेम हो रहा है, माँ तै इतनी रोटी ना दी? माँ तै के देऊँ सैणा, मेरा ही खाण नै जी ना करदा, राहुल तो इसा गया। वा बात तो तेरी ठीक सै सैणी, घर सूना सूना लागे कमीण बिना, लेकिन के करां, वो मजबूर सै। अर वो भी बालक सै, को दिन हांडे फिर आवेंगे, हैं? या बात तो ठीक सै। एक काम कर, माँ नै रोटी दे दे, अर खा कोनी धक्के दो टूक खुआ दिए उसनै। ठीक सै, तम भी नहा ल्यो, इतणै मैं भी बणाऊँ रोटी। ठीक सै, बणा ले। ठीक सै। अर तावळ करके ल्याइए, कदे वा बाट में बैठी रहे। ठीक सै, बणाऊँ। किसका फोन आ रहा है? राहुल का है यो तो। हेलो। भाभी राम राम। राम राम राहुल, राम राम। ठीक सो? हाँ ठीक है भाभी, थम भी ठीक हो के? हाँ, हम भी ठीक सां। अच्छा, माँ तै बात करनी थी भाभी। हाँ, करवाऊँ, बाहर बैठी है माँ, रुक। करवाइए। इब करवाऊँ। माँ, के करो हो? लो, बैठी। राहुल का फोन आ रहा है, बात कर लो। राहुल का? हाँ। हेलो। माँ राम राम। राम राम बेटा। हाँ रे, तन्नै आ गई माँ की याद? माँ, के बताऊं तन्नै, काम में बिजी हो गया था, तेरा बेटा काम सेट हो गया। अच्छा रे, हूँ तो ठीक सै ना? हाँ माँ, ठीक सां। बहू भी ठीक सै? हाँ, ठीक सै अभी। बेटा, तू याद बहुत आवै मेरे। माँ, याद तो मन्नै ही थारी बहुत आवै सै, पर के करूँ, आण तो कोनी देंदी अड़ै। ठीक सै बेटा, तेरा काम जच गया ना? हाँ। इसे में शांति है मेरै तो। अच्छा माँ, एक काम और कहूँ मैं। बोल बेटा। वो खुद का बिजनेस भी शुरू करणा चाहूँ गैलू गैल। फिर? तो उसमें थोड़े पीसे की जरूरत थी, भाई तै कह के दुआऊँ नै। कितने के पीसे बेटा? माँ, 4 एक लाख रुपये तो लागेंगे। बेटा, घरां तो पीसे कोनी, फिर विनोद नै आ जाण दे, मैं बात करूंगी अर पीसे दुआ दूंगी। तू कामयाब होके दिखा बेटा, न्यू ना कुहाइए अक छोरा शहर में गया था। ना ना माँ, इसी कोई थारा नीचा कोनी होण दूं सिर। ठीक सै बेटा, आ जाण दे विनोद नै, खेत कानी जा रहा है। ठीक है माँ, हैं? ठीक सै, ठीक रहिए बेटा। हाँ, मन्नै बता दियो और फिर मैं आ जाऊँगा, हैं? ठीक है। ठीक। अरे उसे पे करवा दूंगी फोन। ठीक। ले, ठीक है, कड़ै तै कटेगा। ये क्या माँ राहुल? न्यू कहवै, काम जच गया माँ। अच्छा। अर किमे और काम छेड़दा होगा छेती, थोड़े पीसे की जरूरत सै। विनोद आ जा, तो उसनै न्यू कह दियो, 4 लाख रुपया की कहवै था। माँ, 4 लाख रुपये कित तै आवेंगे खड़े पां? उसनै किते न किते तै कर देगा वो अपणा छोटा भाई खातर, अर काम जच जाएगा, फिर उल्टे दे देगा वो। देख लियो माँ, तमनै जिस तरह सही लागै उस तरह कर लियो। ठीक सै बेटी। ठीक सै माँ, मैं चाय बणा ल्याऊँ तन्नै? ना, ये भूख सी मर गई राहुल की बोल सुन ना के। माँ, मैं बणा के ल्याऊँ हूँ। ठीक सै। पी लियो थोड़ी सी। हे मालिक सच्चा, मेरा बेटा कामयाब हो जाए बस। ना तै न्यू मिलमिलाट सा ही था। के बेरा छोरा भूखा सै, तिसाया सै, किस हाल में सै, इब न्यू शांति होगी। एक माँ नै इतना ही भतेरा। क्या बोली तेरी माँ पीसा खातर? हाँ तो भर ली माँ नै, पर भाई तै पूछेगी, वो ही कह रहा रुपये तो। भाई तै पूछेगी, तू के बेटा कोनी उसका? बेटा तो हूँ, एडजस्टमेंट तो भाई ही करेगा ना। तेरी माँ पै रुपये कोन्या? तू घणी फालतू ना बोल, जाके रोटी बना ल्या। गलत करवाया तन्नै यो। किमे गलत कोनी करवांदी मैं, अर के गलत कर दिया? उरै के कमी है तन्नै? कमी तो किमे कोनी, पर भाई हर नै बेरा पाटेगा, जब के कहेंगे, अक तेरा खातर इतना करया। उन्नै बेरा ही ना पटै, कुण बतावैगा? ठीक सै ले, होया तो यो गलत ए सै। 100 दिन चोर के, एक दिन साहूकार का, आगे जरूर आवैगी या। तू घणे भाषण तो झाड़ै ना, अर दुकान पर जाके किमे सामान ल्या, मैं इतणा रोटियां की तैयारी करूँ हूँ। ठीक सै। हो ले खड़्या। मेरी के चालण दे तू। माँ, सुत्ती है? ना रे बेटा। ना है माँ। तेरी चप्पल बाजी जिब्बे जाग आगी। ना, नींद में थी। और? ठीक सै बेटा। हाँ माँ, तबीयत पाणी ठीक सै कोनी तेरी? अरे तबीयत तो ठीक सै। रोटी टुक्का खा लिया कर टेम पे। हाँ, इब तो खा लूंगी, पेट भर गया भाई। हैं? आज राहुल का फोन आया था। अच्छा? हाँ। आज तो फेर तो बेटे तै बात करी है। अरे तू के दुश्मन सै विनोद? माँ, मेरे धोरै तो फोन ए ना करता हो जाए पाछे। बस मैं कोनी करदा हूँ। ठीक ठाक तो था राहुल? ठीक ठाक तो था, फिर वो न्यू कहवै था, पीस्यां की जरूरत सै किमे। हाँ, तो के कहवै था वो? काम, न्यू कहवै था सुथरा जच गया, और कोई किमे छेड़दा होगा बिजनेस न्यारा। चलो ले, अच्छी बात सै माँ, बाहर जाए पाछे मैं कहूँ था ना, वो कामयाब भी होगा। अगली बात तो सुन ले बेटा। बता। न्यू कहवै था 4 एक लाख रुपया की जरूरत पड़ेगी। 4 लाख रुपये? मैं कही थी माँ, घरां तो सै कोनी भाई, कहूँगी विनोद नै किते। आए माँ, ये बादन तो खूड पाड़ा हाँ, ये मेरे तो बणिए के गेलड़े उतरे सैं। वो तो मन्नै बेरा है बेटा। अर सोचूं न्यू था, इब का 2-4 किले ठेके लेऊं, आदन किमे कोन बचदा माँ, खेती में न्यू हाड़ फुड़वाए जा। फिर बेटा उसका न्यू है, अपणा तो मालिक फसल देगा, अगली फसल में और कर लेंगे दुख सुख पागे न। ठीक सै ले, उस खातर तो करूँगा इतना क माँ, किल्ले आगल के लेंगे ठेके न और बणिए बिठा के ल्या के दूंगा। हाँ, इसने एक बार तो कर दे जुगाड़, नहीं न्यू कह देगा, आजकल भाई भा का नहीं, अपणा राह का। ना माँ, ना दूंगा तो तड़कै मन्नै उलाणे देगी, अक भाई कन कोन देख्या। उलाणे मैं कोन दूं बेटा, बरोबर ये दे दिया करै, न्यू कह देगा मेरी के जमीन कोनी। ना, तू चिंता ना करे। आगे के तम? हाँ, आ गया। ये माँ की भी देखभाल कर लिया कर किमे। हाँ, करूँ माँ की भी, मैं रोटी घाल ल्याऊँ। रोटी तो पाछे खांगा, मैं पर काम जाके आऊँ हूँ। माँ नै ना ताता पाणी दे दी करके थोड़ा। अरे, इब आया सै, रोटी खा के चल्या जाइए। ए माँ, आके खांगा, यो काम बन जाएगा ना, इब तो जिद्दे रोटी भाऊंगी। ठीक सै बेटा। पाणी घाल दी माँ के, नहा लेगी। मैं करूँ गरम पाणी। अरे आंगली बचा के, कदे इसमें पाणी चढ़ा दी इसके। ना, इब तो ठीक सै भाई, फूट फाट गी सुसरी, लिकड़ जाएगा डंगा। या ही बुढ़ापा में दुख देगी। थोड़ी बार और लेट ल्यूं, इतना तत्ता पाणी हो सै, फिर नहा लें। अरे विनोद, किस तरह उदास बैठा है? काका, तन्नै तो बेरा, जमींदार आदमी के कित खुशी लिख राखी सै। सोचूं तो न्यू था इब के, अक ठेके न 2-3 किले फालतू लेऊंगा। आदन कोन बचदा काका किमे। फिर वो छोटणिया राहुल अपणा बाजार शहर में रहवै है। अच्छा। तो उसका फोन आया होगा माँ धोरै, अक बोल्या, भाई, मैं कोए खुद का काम धंधा चालू करूँ हूँ, तो 4 एक लाख रुपये की जरूरत सै। मैं तो जाया था काका तेरे धोरै, आगल के तेरे फसल पे दे दूंगा, अरे एक बार मन्नै 4 एक लाख रुपये की साथ दे। भाई, पीसे तो मिल जाएंगे। देख विनोद, तेरा व्यवहार भी ठीक सै और आदमी भी बढ़िया है, मन्नै बेरा दे भी देगा, लेकिन आजकल टेम कोन रह री वा। वा बात तो सही कहे काका तू। आजकल विश्वास तो कोन रह रहा किसे पे। तू मेरा यो काम काढ दे, मैं तेरा एहसान कोन भूलूं। भाई, पहली अड़ज्या पड़्या हूँ मैं, किमे रजिस्ट्री और सोना साना किमे सै तो वो धर दे भाई, दे दूंगा पीसे तो। काका, जमींदार आदमी धोरै कड़ै सोना हो था, अर मन्नै बेरा था, या बात जरूर उठेगी। मैं पहले ही जाब्ता करके ल्याया हूँ इसका। खूड तो सै कोन घर के, आदन पाड़ा हाँ। मकान की या रजिस्ट्री ल्याया था, इस पे कहंदा हो तो गूठा लगवा ले। भाई, ठीक सै विनोद। आजकल ये कापी बणे, मन्नै तो न्यू भी कोन बेरा, अनपढ़ आदमी रह गया। ना, ठीक सै यार, रजिस्ट्री है। हाँ, और तेरे होंदी होंदी मैं चुका दूंगा। टाइम टूम भाई? टाइम की तो जमींदार धोरै किसा टाइम हो काका। फसल ताई तो कर देगा। अगली फसल ती करूंगा, ये वाली पत गेलड़ा लिया दिया चुकाया गया सै। चलो ठीक सै भाई। हाँ। कितने, 4 लाख रुपये चाहिए? 4 एक लाख रुपये शायद दे काका। ठीक सै। हाँ। और न्यू ना सोचिए काका, मैं टाइम पर लुटा दूंगा तेरे। ले भाई विनोद। काका, तेरा बहुत बहुत भला हो। भाई। न्यू है, हमने तो थारे बरगे बनिया का सहारा है काका, और जमींदार पे के है, गेलड़े दे द्यां हां, आगे ठा ल्यां हां, और न्यू है, के बेरा इन पीसां तै मेरा भाई कामयाब हो जाए। कोई बात कोनी विनोद, भाई कामयाब हो ना तो पीसे के बस। ठीक सै काका, मैं चालूं हूँ। ठीक सै भाई। ठीक सै काका। ठीक सै। ले भला हो काका का। भाई राम राम। राम राम। कित जाओ? ठीक है। मैं कूड़ा गेर के आऊँ हूँ। अच्छा, भाई? थारा भाई तो खेत में जा रहा है। अरे माँ कित भाभी? माँ सोवे है। अच्छा, जल्दी आ जाइयो, हैं? ठीक है, चलो मैं चाय बनाऊंगी, मैं कूड़ा गेर आऊँ। राहुल। माँ। ठीक सै माँ? ठीक सै मेरा बेटा। तेरी भी आदत गई कोनी। ए मेरा बेटा, माँ तो बेटा बेटी सांस लेवे ना, उसकी भी आवाज कान में पड़ जाया करे माँ के। हाँ, तन्ने भी मेरी माँ की आवाज आ गई। तू तो मेरा लाडला बेटा। और ठीक सै ना? हाँ, ठीक सै। हाँ, हाथ कोनी होया ठीक इबे? ना बेटा, बुढ़ापे की चोट सै, कई दिन में ठीक होगी। अच्छा, भाई? बाहर नै जा रहा था। अच्छा। वो के घरां रहा करे कदे? हाँ, खेत में लाग्या रह मेरा भाई। और ठीक सै ना, तेरा काम सही चल रहा है? सही चल रहा है माँ, कहती थम चिंता ना करो। बहू भी आई है के? ना माँ, वा कोनी आई, तन्ने तो बेरा ए है, उरा के कड़ै रह। तो बेटा, एकली किस तरह रहोगी वा, जी लाग जाएगा उसका? लाग जाएगा माँ, पहला भी तो रहा करती, मैं ड्यूटी पे जाया करता जब। आगे राहुल? हाँ। ये जिब तो तेरा सिर पुचकारण ना पाई, मैं कूड़ा ले रही थी। अच्छा भाभी। और ठीक है? हाँ। माँ, भाई धोरै फोन कर दूँ मैं। कर दे बेटा। हाँ बेटी, राहुल के बेरा कोड़ बरगा चाल्योड़ा है। रोटी सवेरे आली ना बच रही तो गरम बना दे। हाँ, ले माँ, चाचा, मैं तो भूल ए गई थी, ले बनाई रोटी मैंने। हेलो। हेलो। भाई राम राम। अरे राहुल है? हाँ भाई। ठीक सै भाई? हाँ, ठीक हूँ। और आज बड़ी याद आई भाई की तन्ने। कित हो भाई? भाई, मैं तो ना सरसों लेके मंडी में जा रहा हूँ। अच्छा। हाँ। भाई घर ना रहा हूँ। घर ना रहा है तू? हाँ। कह दे तावला आ जाएगा। ले माँ तै बात कर ले। ले दे। हेलो, विनोद। हाँ माँ। बेटा तावला आ जा घरां। माँ। अर भाई खातर किमे खाण नै ल्याइए। खाण नै तो इसकी भाभी बना देगी। माँ, मेरा ना मंडी में नंबर कोनी आया, एक बार सरसों बेची बिना किस तरह आ जा? किसे नै छोड़ के आ जा। माँ, फिर मन्ने जाणा नहीं है। इसका भरोसा कर लो, तुम तो मेरा है। अरे यो फिर जाण की कहवै है। माँ, मेरी ना 6 महीने की खवात हो जाएगी आड़े मंडी। पहले ही सरकार रेट ना देती कि मैं ये गांडा रोल कर जाए। कोई बात न्यू है, जितनी तावला हो सकै ना, तावला ही आ जाइए तू, हैं? हाँ, देख लूंगा माँ, मेरे पहुंचा गया तो। ठीक सै। और सुन। हाँ। राहुल ने 4 लाख रुपए तो काका लेके दे दिए थे। और के नाम लिया था, 50 एक हजार की और फालतू के दे, वो दे दी। ठीक सै बेटा। ठीक सै। हाँ, तू तो मेरा राम सै ही। ठीक सै। आवे हम। न्यू कहे, ट्रेली भरी खड़ी है सरसम की। अच्छा। हर बारी ना आई सै। अर किमे चीज की जरूरत हो ना, तो पूछ लिए राहुल ने। माँ, मैं तो उस काम खातर आया था फिर। अब वो तेरा काम बन रहा है, चिंता ना कर तू। हो रहा है? हाँ। अच्छा। तू रोटी खा ले, तेरी भाभी धोरै। ना माँ। और? वो न्यू है, आज मैंने उस तै जो साझा गेरना है ना उसमें कंपनी में, हाँ। तो आज ये रुपये देने हैं। फिर बेटा रोटी पानी तो खाओगा आज, आज अपनी माँ धोरै बैठ के। माँ, थोड़ा जल्दी में हूँ मैं, अर इब्बे जाना पड़ेगा। अरे, माँ तै भी जरूरी जल्दी है। ना माँ, देख, तू रो ना, ठीक है? इतने दिन में तो तू आया है। माँ, इब थोड़े दिन की बात और है, फिर एक महीना रह के जाऊंगा फिर मैं। ठीक सै बेटा। हाँ। ठीक सै तो ले मैं कहूँ तेरी भाभी ने। सुनीता ए, ए सुनीता। हाँ माँ। ए उरा एक बार। हाँ माँ, के? बेटी, हाँ, रोटियां तो रहण दे, हाँ, तू मैं पीसे तेरे वे ल्या दे, राहुल। ठीक सै, ये भी ले आई। देखियो तो काम कर करके न मर लिया, एक जबान पर रुपये ल्या दे है। कोई बात ना, चल म्हारा तो औलाद कोन्या, राहुल भी म्हारा बालकां समान है, दे के आऊँ रुपये। बेटा, पीसां का मामला ऐसा हुआ है, ध्यान तै बरतिए, अर घणा सा किसे पे इतबार भी ना करिए। ना माँ, तू चिंता ना करे, सारा काम मन्ने सही कर राख्या है। लो माँ जी, ये पैसे। ले बेटा, भाई ले आके धर गया था पैसे। ठीक सै माँ, मैं चालूँ हूँ, हैं? बस माँ, नू ना करो। कोई बात न्यू भी ना कह गया, माँ तू राजी रही। कोई ना माँ, नू ना करो। राहुल भी टेंशन में ना कहना पाया होगा, कोई बात ना। इसी के टेंशन हो गई, अक माँ तै भी बड़ा काम हो गया बिजनेस। कोई ना, छोटी छोटी बातां नू दिल पर ना लिया करें। इतने दिन में तो आया, रोटी भी ना खा गया। ठीक सै, मैं चाय बना के ल्याऊँ हूँ, इतने बैठो, ठीक सै, नू ना करो। अरे विनोद है। आजा प्रदीप, राम राम। राम राम भाभी। ठीक सो के? हाँ, ठीक सो। वो लग गई थी, वा होगी ठीक की? हाँ, सै फर्क है। अच्छा, विनोद कित जा रहा है? विनोद तो बाहर है सै, वो के घरां रहा करे। तो भाभी, वो पैसे भी कोन पूछे हैं, ब्याज भी कोन पूछा है उनका, 2 साल का नाम लिया था। पीसे दिए ना है। ना। एक्शन। प्रदीप, इतना मन्ने तो ज्ञान कोनी, मेरे तो वो छोरा ही लेणा देणा करया करे, मन्ने ना बेरा। तो भाभी, दो बार आ लिया मैं घरी, वो पाओ तो कोनी। आ जाएगा जब कह दूंगी। हाँ भाभी, देख, आज कह दिए ना, वो रजिस्ट्री में कह तो मकान खाली करो, पैसे दो मेरे। मकान? और मकान की रजिस्ट्री धर राखी, बेरा कोन तमने? मकान गहणे धर के रुपये दिए तने? हाँ, तो और के करे भाभी, आजकल टेम तो कोनी, इब 2 साल खातर लिए थे, 2.5 साल तो होगी। आहो, तन्ने तो हम जमा ही पराए कर दिए। पराए कोनी भाभी, टेम तो कोनी आजकल, मेरे पहले ही डूबे पड़े हैं 17-18 लाख रुपये। या तो माणसां आली बात तो कोनी, मेरा छोरा के गाम छोड़ के जाता। भाभी, वाए बात है फिर, 2 साल हो गए, दो की 2.5 साल होगी। आओ प्रदीप, तन्ने तो हम जमा ही पराए कर दिए। दे भाभी, घणे दिन हो गए, मन्ने बेरा था, या बनेगी मेरे में। और गेल ने भी बनी है। इब तड़का तड़का टाइम सै थारे धोरे, देख मन्ने मेरे पीसे कर दो, ना फिर मकान खाली कर दियो। रात रात में पीसे ना भाभी, देख, ये न्यू चाले कोनी। मेरे पहले ही चोट लाग रही है बहुत घणी पीसां की। पैसे तो करने पड़ेंगे, देख। माँ, के हो गया? हैं? हे, मेरा छाती में दर्द हो गया। के हो गया? चलो, खड़ा हो एक बार। डबो दिया ही छोरा। के हो गया? के बात होई? मन्ने, मन्ने खाटू रोटा दे। चलो, आराम तै। माँ, आराम है इब? हाँ, इब तो सही है। न्यू कोनी बेरा। न्यू ना बेरा था माँ, यो इसा लिकड़ जाएगा। माँ, किमे आराम होया के माँ के? ना, कोन्या होया। नो। माँ, ए माँ। हाँ बेटा। के के अंदर है? ठीक सो। गोली दवाई ली किमे? ले ये। तू न्यू ना करे, बैठी हो एक बार, बैठी कर माँ ने। के बात माँ, न्यू माड़ा मन किस तरह कर लिया तन्ने? इब मैं जीऊँ माँ, हैं? जीऊँ तो मैं भी सूं बेटा। कोई बात कोनी, तू न्यू ना करे माँ। अर काका प्रदीप कह गया होगा ले छो छो में, उसकी बात भी सच्ची है माँ। 2 साल का टाइम दिया था आपने। ना बेटा, वो ऐसा गंदा सै, जो कह गया वो करके दिखाओगा। कोई बात कोनी। कोई न कोई भगवान राह काढ़ेगा माँ। तू इसा माड़ा मन ना करे। मैं एक बार राहुल तै बात करके देखूँ हूँ। राहुल का इतना छोटा दिल ना है माँ, वो अपना भाई कन और माँ कन जरूर देखेगा। उसने पीसे लिया पाछे एक बार भी फोन ना करया। कोई ना माँ, मैं फोन करके देखूँ। हेलो। हेलो। राहुल है? कौन है? भाई, मैं विनोद बोलूँ हूँ रे। कौन विनोद है? अरे, आज तो अपने भाई ने भी पिछाणन तै नाट गया। मेरा कोई भाई कोनी। अरे न्यू किस तरह बोल रहा है रे तू? सही कहूँ सूं। माँ, न्यू कह मैं किसे विनोद ने कोन जानदा। ले मन्ने दे। हेलो। हेलो। अरे राहुल। कौन बोला है? अरे बेटा, मैं तेरी माँ बोलूँ। मेरे ना तो कोई माँ थी और ना कोई भाई। माँ। माँ। तू न्यू ना करे माँ। ए माँ, तेरा एक बेटा जीवै है माँ, मैं सारा कर्जा तार दूंगा। मन्ने न्यू नहीं बेरा था, एक बेटा अपनी माँ ने भूल जाएगा। माँ, माँ, माँ ने जिसका 9 महीने पेट में रहा, अपना कालजा चीर चीर के, दूध प्या प्या के पाल्या मन्ने। हाय माँ, म्हारे कोई औलाद कोनी थी, हमने न्यू सोची राहुल ए म्हारा बेटा है, हमने बेटे की ढाल पाल्या माँ। अरे मन्ने दिन रात खेत में मेहनत करके के कोन करया मैं उस खातर। अर आज मन्ने वो यो धोखा दे गया। मैं गाम में मुंह दिखाने जोगा कोन रहा। बेटा, जो अपनी माँ का नहीं होंदा, वो किसी का कोनी होवे। तू न्यू ना करे माँ। आज मेरे मुंह पर थप्पड़ मारा उसने। स्याणी, तू समझा माँ ने। ना माँ, न्यू ना करो, सारा काम हो जाएगा, कर्जा भी उतरेगा। आज मैं जिंदी मार दी। ना माँ, न्यू ना करया करें, चुप हो जाओ, न्यू ना करया करें। ए, तू मन्ने छोड़ दे, वो विनोद लिकड़ गया बाहर ने, कदे उल्टी सीधी सोच जा। ना माँ। कदे मैं दोनों बेटियां तै हाथ धो बैठूं, तू जावली जा। ना माँ, वो इसा काम ना सोच सकता, वो तेरा खून है। तू चली जा, एक ना माँ, इसा काम, वो बहुत समझदार है, इसा काम कदे ना सोचे। तू ना जा, पकड़ लिया। आज मेरी एक बाजू और टूट गई। उस दिन बेटा घर तै गया, जिस दिन मेरी एक आंख फोड़ गया। मेरे राम लक्ष्मण की जोड़ी पाट गई। मन्ने न्यू नहीं बेरा था, एक भाई अपने बड्डे भाई ने न्यू धोखा दे दे। आज बेरा पाट गया, एक पेड़ के दो डाले हुए, अर एक सीधा, अर एक में इतनी गांठ हो, मन्ने न्यू ना बेरा था। राम, मन्ने ठा क्यों नहीं ले यो दिन देखण तै पहला। मैं जिंदी मार दी मेरे बेटे ने। इसी बहू किसे घर आई हो, जिसने घर के टुकड़े टुकड़े कर दिए।